कर्जा पैसा हम पे करा के, सारा पैसा फॉर्म में लगवा के, सरकार वसूले टैक्स वैकेंसी के नाम। धरने पर से हम लोगों को, जब हम लोग शांतिपूर्वक तरीके से हम लोग अपनी बातों को एक दूसरे से शेयर कर रहे थे, हम लोग अपनी विपता को एक दूसरे से बता रहे थे, उसी टाइम पुलिस हम लोगों के ऊपर लाठीचार्ज किया और हम लोगों को भगाया। ना तो ई अब आज़ाद भारत है ना, अंग्रेज के शासन ना ना है, तो जालियां वाला बाग तो ना कर सके तू। अगर कोई शांतिपूर्ण प्रदर्शन कर रहे है तो ये तो गांधी जी हक दे दिन है ना। बापू बापू के देश है, गांधी जी के देश है, हैं उनके देवल सत्याग्रह के नियम है, कानून है, तो थोड़ा मानू थोड़ा। और अपने सब आदमी हथिन, सरकार से भी प्रार्थना करे कि प्रशासन के भी थोड़ा सा छूट देहू कि ना भाई, अगर कोई अपन बात रख रहे, अब जैसे तू ही हूँ चीफ मिनिस्टर हूँ, तो तू घरे घरे तो जा ना सकहू, हर जगह तो हर समस्या के सुन न सकहू। तो ऐसे ही जब प्रदर्शन होबा है तो वो प्रदर्शन के माध्यम से तोरा पता चला है कि हाँ भाई हमारे राज्य में कहाँ कहाँ समस्या है, कमी है, कहाँ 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 केकरा कमी है। हमार प्रजा जैसे पहले के जमाना में राजा भेष बना के घुमा है गाँव गाँव, देखा ली कि कौन हमार प्रजा समस्या में है, ओकर पीछे से समाधान करा ले। तो आज तो वो जमाना है ना, तो ये सब ना देथिन प्रदर्शन, ना आवाज़ उठेथिन तो तोरा कैसे पता चलतो। तो थोड़ा प्रशासन के भी छूट देहू। बाकी यानी अगर प्रदर्शन कैलथिन है, धरना देलथिन है, तो ओकर माध्यम से कुछ न कुछ अपन मांग के रखलथिन है, जे कि जायज़ मांग है, तूहू ओकरा जायज़ प्रक्रिया के थ्रू आगे बढ़ाहू, इतना ना लटकाहू। माननीय मुख्यमंत्री से मेरा हाथ जोड़ के विनम्र निवेदन है कि हम लोगों को ऐसी नौबत ही ना लाए कि हम लोग बैठे उनके खिलाफ। हम लोग सिर्फ और सिर्फ अपनी आवाज़ को, हम लोग घर राइट जाने लायक भी नहीं है अब। हम लोग घर जाने लायक नहीं है, हम लोग के पास पैसा नहीं है, क्या बोलेंगे हम लोग घर जाकर? बहुत परेशान है। चूड़ा और गुड़ खा करके हम लोग यहाँ पे अपना गुजारा कर रहे हैं, स्टेशन पे सो करके हम लोग गुजारा यहाँ कर रहे हैं। व्यवस्था भी था, खाना कम्युनिटी पीना हॉल के में तो हम पुलिस लोगों सब के लिए, फेंक फाक लेडीज दिया। के लिए व्यवस्था की गई थी, वहाँ पे भी हम लोगों को धमकी मिली कि यहाँ से हट जाइए, अन्यथा यहाँ पे भी लाठी चार्ज। पुलिस का बर्बरता। नहीं, ऐसा ऐसा मत करिए। ऐसे हमारे पिताजी पिताजी के तो सब जानबे करते होंगे, हमारे मगध के वो कहते हैं कि नेता, उनसे पूछा गया कि नेता क्या होता है, नेता किसको बनना चाहिए, तो नेता वही होता है जो दूसरा के दुख दर्द के समझे। और आप हमारे नेता हैं तो आप नहीं समझेगा कौन समझेगा। आप ही से हम लोग बोलेंगे नहीं तो किससे बोलेंगे, राज ठाकरे से बोलने थोड़े जाएंगे। अब तोरा से बड़ी एक्सपेक्टेशन लगा के रखल तू ना, सब समझ ना हूँ। तो थोड़ा सा ओकरा पे ध्यान देहू चचा। ए भैया, ए भैया, ए भैया, बड़ी भीड़ है हो। अरे कर ले गेले भैया, कौची कर आज तू जा देख रही भाई सब हथिन परेशान हथिन। हाँ देखी कहलिए ना कि अगिया जलैया से कुहसवा छाट जा है। हाँ छटले है जल यहाँ तो छट गेला है। रौदा निकल गेलो रौदा। लेकिन लेकिन सीटेट और टीईटी के एग्जाम के पहलिया में रौदा ना निकल रहा। चल चल एक मिनट। हाँ हाँ अरे सबके प्रणाम है, सबके सबके प्रणाम है, प्रणाम है। सब मैंने आज हाँ हाँ एक एक बस बस शांति हो करके पहले एकदम शांति के साथ एक आदमी बतैथिन कि का दिक्कत का है समस्या। शांति मेरी आंटी, शांति मेरी आंटी। इनका बताओ। 2019 से हमारे बहाली खुले हल। अच्छे प्रारंभिक शिक्षक के 1 से 8 के। हाँ। लेकिन जाना हो की होलै, कौची होलै? बार बार सरकार शेड्यूल बदलते रहले। अच्छा। हम सब बड़ी परेशान हो गए, परेशान हो गए। हमरा लगले कि चला कुछ दिन आओ सही बहालिया हो जात। हाँ। लेकिन होलो की हाँ। कि एकाएक की कहलथिन सरकार हाँ। कि पहला वाला काम नहीं करबो। तो अरे पहला वाला नहीं काम करबो तो नियमावली तू ही ना बनेलो है। ला। आए, हाँ जी। अरे तू इतना दिन के बाद 5 दिन के बाद खुलो तो ये कान खुलबो हमें तो अच्छा, हाँ जी। एगो एगो लड़का के फॉर्म भरे में सुना है कि 40 से 50 हजार खर्चा हो 50,000, 50,000। ई सरवा एमबीए के भी परीक्षा देवे चाहे आईआईटी के भी हाँ। परीक्षा देवे तो इतना खर्चा ना होवे है। हाँ जी। टीटी इतना खर्चा कौची में होवे बताओ। इतना तो खर्चा गरीब गुरबा के बेटे के ब्याह में ना हो। हम 20,000 हाँ जी। इतना इतना तो जुगल भैया के गर्लफ्रेंड पे खर्चा ना होवा, पीछे से कह रहा है। ये क्या बोल रहा है आप? हाँ तो सरकार देखते थू ना। हां देखै छी भैया, सब देख ले, एक बार कैमरा उठा देख लो कितना आदमी है। सबके प्रणाम है। बिहार के प्रणाम जितना है। भी अभ्यर्थी हथिन टीईटी के, सीटी सीटीटी के, एसटीटी के, सब है, सब है। सबके नमस्कार है। सबके प्रणाम है। देखू एगो ई भैया हथिन, रुको ना, ई यहाँ पर ई 4 दिन से धरना दे रहे थे। देखो स्थिति देख लो। तो आज हमार फेवरेट चैनल बा। और हमनी के पीछे पीछे भागले हथिन चिल्लाते कि हम मगधी बॉयज, मगधी बॉयज। तो हम देखली तो इनका जरे बैठ गेली। तो इनके से पूछल चाहे कि समस्या का है, जे सरकार से हाथ जोड़ के विनती करूँ कि पहचान जिथिन, जान जिथिन। हाँ बताओ चाचा। समस्या एक है, और सर पढ़ली विकलांग हो गए, इतना देर तक पढ़ली आई और पढ़ला के बाद बीएड के लिए सीटेट पास कर लिए, बीटेड भी पास कर लिए, नौकरी के जगह 50-100 जगह फॉर्मो भर दिए, तैयो हमरा नीतीश सरकार हमनी के नौकरी नहीं दे देता। हमनी का करे, धरना पर बैठल 4 दिन अच्छा से। अच्छा हाँ। ठीक है, धरना पर बैठल है ठीक है, लेकिन सरकार से हाथ जोड़ के एक बार विनती भी कर दहू कि ध्यान दे देथिन। नीतीश सरकार से यही हम विनती कर रहे हैं कि हमरा पर जरा ध्यान दे देती। जे भी प्रॉपर वे है रिक्रूटमेंट के, हाँ, सब वे कर लिए। पूरा करथिन एकदम। सब जितना भी सरकार हथिन, सरकारी तंत्र हथिन, अपने तोहनिए के हमने आदमी हियो, तोहनिए के तोहनिए के जिला के रहे वाला ही बा चाचा। विनती कर रहे हैं कि हमारा नौकरी दे। नालंदा जिला के हियो, दोनों नालंदा जिला के हियो, जहानाबाद से ही, मगध से ही, बिहार से ही, तोरे भतीजा तोरे नहीं जनता नहीं हमनी, भतीजा ही बा। तोरे जनता हियो, तू ना ध्यान देबू के ध्यान देते हमनी के? अब हमनी राज ठाकरे से तो कहे ना कहे ना जेबे, तोरे ना सिखावे। जे करबो तही ना हो। देखो सुख दुख में तो चाचा तू ही काम है बा हमनी के। चाचे के देखो तू हमनी के प्यारा चाचा हो, हमनी के प्यारा चाचा हो। इतना प्यारा कि हम तोरा I love you तुरु लव भी कह सका ही नहीं। हाँ, तो देखो ध्यान दे दे चाचा। हमनी के मालूम है, हमनी के मालूम है कि तोरा नियन मुख्यमंत्री बिहार के जल्दी ना भेट ना मिलते, नसीबे ना होते तोरा ऐसा। मुख्यमंत्री बनला है। ऐसे यही में सबके निवेदन हो एकदम कि सबसे रिक्वेस्ट है एकदम। प्रॉपर वे में जैसे रिक्रूटमेंट होवा है, जे जल्दी कर दे प्रोसेस है एकदम। ओकर थ्रू ले जाहू सब लइकन के। धन्यवाद, धन्यवाद। फटाफट नौकरिया करा देबो एकरा सरकार, कोशिश कराओ। हो जतै। तब नौकरिया करा देबो, बियाह हो जते महाराज, बियाह न होले हमरा। देखो छनते रह जीते सब छछलन है चाचा, करवा देबो बियाह ले ना ले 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 तो। कहीं न नौकरिए मिली न छोकरिए मिलती है, कैसे कैसे का आय हो दादा, कैसे ना, करल जाए? तो तोहनी सब यहाँ पर वादा करू वीडियो में कि नीतीश चाचा के सब अपन अपन बियाह में बोलाइबू, धोती कुर्ता पैजामा जे है सब सब देबू। और लड़का के छठियार में भी बुलाए मांगू। बड़े बड़े रसगुल्ला खियाइबो। हाँ सब खिला, हाँ, लेकिन नौकरिया दे दो। लेकिन जे जे पास कर गेलथिन है, जे योग्य हथिन एकदम। उनका आगे लाहू, ताकि शिक्षा के बीच जे डगमगाए व्यवस्था पूरा सुधरे। व्यवस्था डगमगाएल चाचा। हाँ, ओरा देखू ना जरी। जब इतना पढ़ाए वाला तैयार हथिन तो लगा दो ना जी काम पर, पढ़ाई करथिन, बढ़िया चीज पढ़ाई थीन। तब न जाके हो तो कौची। जय मगध, जय बिहार, जय हिंद, जय हिंद।